नमस्कार। रउआ लोग जुड़ चुकल बानी राउर आपन चैनल भोजपुरिया निवेश मंत्रा पर म्यूचुअल फंड सीरीज के एगो और बहुत ही इंटरेस्टिंग वीडियो के साथ। तो चली सीधे टॉपिक पे चलल जाओ। आजकल एगो शब्द रउआ लोग के बार बार सुने के मिलत हुई, SIP SIP SIP। तो का ह ई SIP? SIP के फुल फॉर्म होला सिस्टमेटिक इन्वेस्टमेंट प्लान। अब एकर मतलब का होला? एकर मतलब होला जब समान अंतराल पर समान राशि समान एसेट क्लास में निवेश कइल जाला तो ओकरे के कहाला SIP। अब एसेट क्लास का होला ओकरा के हमनी सन पिछला वीडियो में कवर कइले बानी सन, वहां से जाके रउआ लोग चेक कर सकतानी। अब SIP के उदाहरण के तौर पर समझल जाओ। मान लेनी हमनी सन 1000 रुपया हर एक महीना म्यूचुअल फंड के कोनो स्कीम या शेयर मार्केट में इन्वेस्ट करतानी सन तो ओकरे के कहाला SIP। अब समय अंतराल कोनो जरूरी नइखे कि एके महीना होखे के चाही। उ 1 दिन भी हो सकता, 15 दिन भी हो सकता, 3 महीना भी हो सकता। समय अंतराल बस समान होखे के चाही। एक तरह से SIP के समझल जाओ तो जैसे हमनी सन पोस्ट ऑफिस या बैंक में रेकरिंग ना करेनी सन, उहे एने आके शेयर मार्केट में SIP हो जाला। बस अंतर अतना बा कि पोस्ट ऑफिस या बैंक में के रेकरिंग में इंटरेस्ट कम मिलेला, लेकिन इहाँ म्यूचुअल फंड या शेयर मार्केट में जब SIP करेनी सन तो यहाँ रिटर्न बहुत ज्यादा रहेला। आई अब रिस्क वाला फैक्टर भी समझ लिया। देखिए SIP स्ट्रेटजी जौन होला नु वो अपने आप में मार्केट के रिस्क काफी हद तक कम कर देवेला। कैसे? एगो उदाहरण से समझल जाओ। मान ली कि हमनी सन म्यूचुअल फंड के कोनो स्कीम में 1000 रुपया हर एक महीना से शुरुआत कर देनी सन। अब पहिलका महीना का हुई, 1000 डलनी सन, एनएवी ओकर बा 100 रुपया। एनएवी के मतलब है नेट एसेट वैल्यू। मान लीजिए एक तरह से ओकर रेट बा 100 रुपया, तो कितना माल खरीदाई? 10 यूनिट। दूसरका महीना में रेट गिर गल 90 रुपया, तो कितना खरीदाई? 11.11 यूनिट। तीसरका महीना में अगर 95 बा तो 10.5 यूनिट। चौथका महीना में 105 हो गए तो 9.52 यूनिट। मतलब ई दिखाइला के ई मतलब है कि अगर रेट गिरता तो माल ज्यादा खरीदाता। तो ऐसे लंबा अवधि में जब जाइम सन हमनी सन 8 साल 10 साल में, तो हमनी सन के यूनिट के एगो अच्छा एवरेज मिल जाई और यूनिट के एगो अच्छा कलेक्शन हो जाई। जब बेचे के होई हमनी सन के तो बिकाई कौना रेट पर? उ बिकाई वो महीना में, वो डेट पर, वो म्यूचुअल फंड स्कीम के जौन एनएवी चलत हुई। अगर वो 500 चलत हुई तो 500 गुना जितना यूनिट हमनी सन के वो डेट पर रही उतना, तो उतना अमाउंट हमनी सन का मिली। आई जौन हमनी सन का यूनिट मिलेला उ पैन कार्ड और बाकी डिटेल के साथ डिपोजिटरी में सुरक्षित जमा रहेला। हमनी सन ओकरा के मोबाइल पे देख सकत बानी सन। तो सिप से जौन मार्केट के रिस्क रहेला उ काफी हद तक कवर हो जाला। तो सिप के साथ जब लंबा नजरिया रहेला तो मार्केट के अंदर रिस्क काफी हद तक कम हो जाला। दिक्कत कब आवेला? दिक्कत तब आवेला जब हमनी सन मार्केट में हहुआ के पड़ जानी सन। मार्केट में जब मार्केट के बढ़ल देख के हमनी सन नजदीक में जौन काम करेला पैसा रखले बानी सन, उहो पैसवा लेके मार्केट में लगा देवनी सन। आ जैसे लगावनी सन मार्केटवा जाला गिर, तो हमनी सन मार्केट के कोसत फिरेनी सन कि मार्केट जुआ बा, खराब बा। देखी लंबा अवधि में ना मार्केट के ऊपर ही जाए के बा, नजदीक में उतार चढ़ाव आवत रहेला। ऐसे एगो मूल मंत्र याद रखेम, कमाई के एक टुकड़ा लगातार। देखी म्यूचुअल फंड सीरीज में हमनी सन कुछ सीखले बानी सन और बहुत कुछ सीखे के बाकी बा। म्यूचुअल फंड सीरीज के बाद हमनी सन शेयर मार्केट सीरीज भी शुरू कइल जाई। ऐसे रउआ लोग अपन चैनल के साथ जुड़ल रही और लाइक शेयर और सब्सक्राइब जरूर कर दी। परिवार के केहू सदस्य का लागता कि हमरा तो म्यूचुअल फंड अभिये करे के बा, तो रउआ कमेंट कर सकतनी। हम चाहे हमरा टीम के कोनो सदस्य राउर मदद जरूर करी। धन्यवाद।